हमरा के कुछ अलग करे के बा, हमरा के कुछ नया करे के बा। हम बहुत बड़ा ड्रीम देखले बानी भाई। ड्रीम जाना तर ड्रीम एक बहुत बड़ा चीज है। जितना आसानी देखे में होला नु उतना डिफिकल्ट ओकरा पूरा करे में बा। कि दिन के 1 घंटा पढ़ ले तब हो जाई, थोड़ा सा पन्ना उलट के देख ले तब हो जाई। अरे घंटा ई तरीका से कबू ना हो पाई। जितना आसानी से कह दिलानू उतना आसानी से होला ना। अगर सच में तो अपना मंजिल के पावे के चाहता रहा तब कॉम्प्रोमाइज से मेहनत ना, कॉम्प्रोमाइज से पढ़ाई ना, कॉम्प्रोमाइज से हार्ड वर्क ना, फुल डेडिकेशन के साथ करा जा रहा। तो कैसा लग रहा है वीडियो कमेंट में जरूर बताएं। और ऐसे मोटिवेशन वाली वीडियो देखे के खातिर भोजपुरी मोटिवेशन चैनल के सब्सक्राइब ठोकी भाई। और भाई हाँ, वीडियो कम लाइक करा था तो भाई लाइक करी। तब मिला तानी अपन अगले वीडियो में। अपना ख्याल रखें, अपन ड्रीम के ख्याल रखें। धन्यवाद।